सब्सक्राइब कीजिए हमारा चैनल और दबाएं इस बेल आइकन को ताकि आपको रेगुलर नोटिफिकेशन अपडेट्स मिल सकें। सुब्हान रब्बिक रब्बिल इज्जति अम्मा यसिफून। सुब्हान रब्बिक रब्बिल इज्जति अम्मा वसलामुन अलल मुरसलीन वल्हम्दुलिल्लाह। वसलामुन अलल मुरसलीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। वसलामुन अलल मुरसलीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। هو الله الذي لا إله إلا هو عالم الغيب والشهادة. هو الرحمن الرحيم. هو الله الذي لا إله إلا هو الملك القدوس السلام المؤمن المهيمن العزيز الجبار المتكبر. سبحان الله سبحان الله عما يشركون.
يسبح له ما في السماوات والأرض وهو العزيز الحكيم. صدق الله